जोहार संगवारी हो, त आप मन अब देख सकत ह कि आज हमर चाचा के बारात जाने वाला हे। त हमन बारात जाए बर तैयार हो गए हन। त आप मन देख सकत ह कि इधर कितना भीड़ चालू हो गई हे। आप मन मैं अपन चाचा के दूल्हा गाड़ी दिखात हूँ, कैसे दिखत हे, आप मन देख सकत ह। चाचा, ये चाचा खड़े हे, त आप मन देख सकत ह, ये कैमरामैन वाले भैया मन खड़े हे। आप मन देख सकत हो कि चाचा ला घड़ी के जो उपहार दे हे, ओला पहनाए जाही। त कि हमर चाचा और चाची के आगमन होथे हमर स्टेज में ना गा? हाँ, स्टेज में। स्टेज में आगमन होथे। त आप मन देख सकत ह, एती स्टेज हे, एती हमर श्री भैया खड़े हे। अभी जयमाला सिस्टम होने वाला है। अभी जयमाला सिस्टम होने वाला है, तो आप मन ला मैं जयमाला सिस्टम के वीडियो अभी दिखाहूँ। DJ Manish. चाचा अभी स्टेज ऊपर जात हे, आप मन देख सकत ह, चाचा एंड चाची। देख सकत हे, कैमरामैन वाले भैया मन खड़े हे। देख सकत ह, कैमरामैन भैया मन अभी चाचा और चाची के फोटो खींचत हे। त आप मन देख सकत ह, अभी जो कि जयमाला सिस्टम होने वाला है, वो आप मन ला अभी वीडियो दिखाहूँ, आप मन देख सकत ह। हेलो दोस्तों, देखो शादी स्टार्ट, ये हो रहा है जयमाला और खवा रहे हैं यहाँ पर मिठाई। हमारे लकी भैया जो है, एक दूसरे को प्रेम के बंधन में बंधते हुए धीरे धीरे। अब आप मजा लेवा हमारे शादी के। भैया मन बैठे हैं, तो लक्षण भैया, भैया कुछ दो शब्द। दो शब्द। कुछ बोल रहे भैया। अब लक्ष्मण भैया दोनों हमन ब्लॉगिंग करत हरे, एती जय जग्गू भैया बैठे। जग्गू भैया, हाँ। बोला कुछ। कुछ। एती अपन विक्रांत भैया बैठे। बहुत सुंदर ही शादी, मजा आ गया। अभी भात खाबो अच्छा पेल के। एती आप मन देख सकत ह कि हमर संगी संगवारी बहुत कुछ बैठे। अभी मैं जूता पहिने हूँ, एकर वजह से नहीं जा सकत हूँ एती। एक एक करके, एक एक करके, एक एक करके। हाँ, सामने देखो, सामने, सामने। दोनों झन देखो। डालने वाला है, तो आप मन देख सकत ह। अरे, तुम्हारे यार। अब चाची जो कि चाचा के गला में हार डालने वाला है। अरे, चाचा जो कि मजाक करत हे। एती खाना खाय ला जो कि बैठ गए हे, त चाचा, का साग हे? साग नहीं आए रे, मंगा देना बेटा। कैसे मिठाथे? बने लागत हे? करू करू लागिस रे। करू करू लागिस। ओहो। तो ए, मीठा भाई, ए, मीठा भाई, हाँ। मीठा भाई। तो ओती हमर बिमलेश चाचा भी बैठे। बिमलेश चाचा। उर्फ भुल्लू, भुर्रू। भुर्रू काका, जे लगाथे। हाँ, हाँ। जेला खाए मन तेला बना। तो हमर कैमरामैन भैया बैठे, भैया। देख सकत ह। मन देख सकत ह कि चाचा अउ चाची के जयमाला चालू हो गए, तो आप मन देख सकत ह एक दूसरे के माँ जो जयमाला है वो डालने वाला है, तो आप मन देख सकत ह। ये अपन अनिल चाचा है, देख सकत ह कि अपन कैमरामैन वाला भैया है, तो आप मन देखत ह कि जयमाला चालू हो गई है। हेलो दोस्तों, देखो शादी स्टार्ट, ये हो रहा है जयमाला और खवा रहे हैं यहाँ पर मिठाई। हमारे लकी भैया जो है, एक दूसरे को प्रेम के बंधन में बंधते हुए धीरे धीरे। अब आप मजा लेवा हमारे शादी के। सब चीज देख सकत ह आप मन। कैमरामैन वाला करते हैं। कैमरामैन वाला। एती मोर चाचा खड़े, चाचा। हाय। एती पूरा पब्लिक खड़े हे। हाँ। भाई, आप मन देख सकत ह कि ये चालू हो गई। अपन एमजे स्टार भाई देख सकत हे, स्टेज ऊपर आ गे हे, त अपन श्री भैया आ गे हे। श्री भैया ला आप देख सकत हे कि इंस्टा में एकर 1-2 हजार फॉलोअर हो गे, जो कि अभी मझवानी आप मन से बोलना चाहत हों, हमर चैनल ला लाइक एंड सब्सक्राइब जरूर करिहा और भाई लक्ष्मी यादव ला सपोर्ट करिहा पूरा दिल और जान से। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद कि आज मैं अपन चाचा के शादी में मैं पहली बार इसमें ब्लॉगिंग करे ला पाए हूँ, जो कि अपन चाचा के चैनल बहुत बहुत लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करिहा। एखर ले बहुत बहुत धन्यवाद चाहत हूँ मैं कि आप मन हमर वीडियो देखत, एखर ले बहुत बहुत धन्यवाद भैया मन ला।